आज के दौर में वो लव लेटर के जो महत्व है, वो आज के दौर में लोग समझ पाही, नहीं समझ पाही, वो बाद के बात है, लेकिन ये बहुत बड़ा चैलेंज है कि आज के दौर में लव लेटर लिखना। जी। काबर कि आज तो व्हाट्सएप है, फेसबुक है, मैसेंजर है, I like you, I love you, can you meet me, and then okay, breakup. तो आजकल बहुत शॉर्टकट हो गए, लेकिन वो लव लेटर, पहली अपन फीलिंग ला एक शब्दों में गढ़ना, जी। एक लेटर में लिखना, फिर ओला दे के हिम्मत जुटाना कि कैसे देबो, और आंख से आंख मिला के देना है। पहुंच गए तो फिर ओकर हाँ, नहीं तो फिर कबूतर धर लो। हाँ, वो खून से। जा, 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 कबूतर वाले नहीं। कबूतर कैसे वाले? वो भाई, मोहल्ले के छोटे छोटे टूरा मन, जाना वो तो चॉकलेट खवा दो। हाँ, हाँ, तो दीदी खड़े हो देख के आ गए। तो लव लेटर तो एक बहुत बड़ा प्यारा सा फीलिंग है, और मोला नहीं लगे अपन जिंदगी में कोई भी लव लेटर नहीं लिखे। सब कुछ भले दे, हाँ, भले दे है, नहीं दे, वो बाद के बात है, हाँ। लेकिन लिखे जरूर है। तो वो बात की तो मैं गारंटी देवत हूँ। तो वो पिक्चर भी है कि एक हीरो एक लव लेटर लिखे है, अब वो दे पाए कि नहीं दे पाए, वो तो पिक्चर में देख के वो हमर सब